जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संजू धीवर, मोर यूट्यूब चैनल संजू व्लॉग 04 में आप जम्मो झन के स्वागत हे। कैसे संगवारी हो, आप सब्बो झन बढ़िया हो? महूँ ठीक हो। तो संगवारी हो, आज दिखाने वाला हमार घर ला पूरा जो नवा बनत रही, तेला आप मन ला दिखाए हो पहली, है ना? तो आप मन ला दिखाहूँ पूरा, अभी बन के रेडी हो गए, टाइल्स वाइल्स लग गए, कलर काम चलत नीचे वहाँ, दिखाहूँ तब भी से, है ना? तो चलो संगवारी हो, और संगवारी हो, बहुत खुशी की बात है, ये मोर 1K subscriber complete हो गए, जो कि वैसे कृष्ण जन्माष्टमी के दिन अच्छा लगत है। तो संगवारी हो, बढ़िया सपोर्ट करहू, मया दुलार बनाए रहू। चलो तो देखात हूँ अपन घर ला। अभी हवो छत म मैं ह, ये दे, अरे बाथरूम अभी दरवाजा नहीं लगे है। तो संगवारी हो, मैं देखइया हवं आप मन ला हमर छत से करत हूँ शुरुआत। अब ये देखो, एती बिल्ला बैठो गे भैया हो। अब ये हरे हमर टावर, अउ ये हरे हमर बाथरूम। दू ठन हवे बाथरूम, अउ एक ठन हवे नहानी, जिहां नहाबो, है ना। ये दे बाथरूम मन कैसे लगा, टाइल्स मन कैसे लगा संगवारी, आप मन जरूर से बताओ। मोला तो मस्त दिखत हे। ये तो अभी साफ वाफ नहीं हे, पूरा पुट्टी काम चल, मतलब पुट्टी हो गए हे, डबल टिबल कोट हो हे। ये दे यहाँ घसावत हे, त ओकर पाउडर मन गिरे गिरे हे, तो अच्छा नहीं दिखत हे ना, साफ करे लगही पूरा धोए बर, कलर वलर होही, ओकर बाद धोबो। तो संगवारी हो, ये दे हमार छत, अब एती हवे, एती चेली ली बांधे, एती काम चले संगवारी हो, एती देखो। अब ये हरे छोटे से स्टोर रूम, ज्यादा बड़े नहीं है, छोटे से है, है ना, देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, एती चलत हवे काम, ये दे तो चेली वेली बांधे हे, एती घसीस भाई मन अभी मतलब घसत हे। तो चलो संगवारी, एती नहीं जान, ओ दरवाजा, मतलब ओ सीढ़ी से जाबो। तो चलथन एती से। तो भैया हमन सीधा नीचे में जाबो। देख सकत हो तबाही भी आत रहिस, अरे कई तबाही। और ये संगवारी हमार पुराना घर, झंडा लहरात हे भगवा। चलो तो संगवारी हमन सीधा नहीं जावन। तो संगवारी हो, चलो हमन सीधा नीचे चलथन। ये दे ग्रिल मिल लग गए हे पूरा, स्टील ग्रिल लगे हे। तो चलो नीचे चलथन धीरे से। लाइट बंद हे तैसे लगत हे, लाइन हवे संगवारी हो, मैं लाइट बंद होही कहत रहेंव। तेती रहिथे धान वान जो भी सामान है ना, ते काबर एती पथरा लगा हन। अउ एती रही हमर ट्रैक्टर, गाड़ी घोड़ा जो भी है। ए हरे मेन गेट, जो कि ट्रैक्टर गाड़ी घोड़ा आए बर हवे। अबे दे, अब संगवारी आप मन देख सकत हो, पूरा पुट्टी हो गए हे। अभी यहाँ वहाँ पूरा टिबल कोट होए संगवारी हो। तो चलो चलथन आगे। अब मन ला कैसे लगत हे बताहू, जरूर से कमेंट करहू, है ना। तो चलो संगवारी आगे बढ़थन थोड़ा धीरे धीरे। ये हरे संगवारी हो हमार किचन, जो किचन पाटन नहीं बने हवे। धीरे से बने रहो। चल त भैया, हमन लाइट ला बंद करके चलथन ओती। अउ ये हरे हमार सबसे बड़े रूम। त संगवारी हो, ए लाइट चालू करते ही दिखथे हमन तीन ठन दीवान, अउ दीवान आगे हे तीन ठो, गद्दा उद्दा भी आगे हे ती, है ना। जरूरी है भैया हो, सबसे बड़े हमारे घर में यही रूम हवे। अभी यहाँ प्राइमर होवत हे, प्राइमर हो गए हे। तो चलो धीरे धीरे आगे बढ़थन, आप मन बतावत जाहू। एती चलत भाई मन के काम, पेंटिंग काम चलत हे, घसई, अभी घसीस अउ प्राइमर, एक बाद करही कलर। ते हरे दूसरा रूम, ये दे कलर प्राइमर हो हे, देखत सकत हो। अरे हरे संगवारी हो दूसरा रूम, पहला रूम ला देखा आप मन ला, ये हरे दूसरा रूम। एकर साइज छोटे हे, मतलब छोटे नहीं है, मतलब जो रूम के साइज रहना चाहिए वो साइज हवे। यहाँ माढ़े हवे सामान मन, तो लाइट ला चालू करत हन बूंग ले। एती ये हरे दरवाजा, जिहाँ छह ठन दरवाजा हवे, अउ काम चलत हे भाई मन के, तो सामान ला यहीं रखे हवे। ते दे पेंटिंग काम चलत हे अउ बिजली वाला काम चलत हे, दोनों झन बस के अभी काम चलत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, ओकर सामान मन माढ़े हुए हे। रोलर वोलर जो भी हे, ओकर जो भी सामान लगथे, सब माढ़े हुए हे। अउ रूम के साइज लगभग वही साइज के हवे, जो भी देखाओ पहली वाला, सबसे पहले वाला नहीं भी, एकर पहली देखाओ दूसरा नंबर के, ये हरे तीसरा नंबर के रूम, अउ हर एक ठो चौथा नंबर के रूम। तो जिहाँ चलथन, चलो। अउ संगवारी, टाइल्स कैसे लगत, आप मन जरूर से बताओ कमेंट करके। अउ हरे संगवारी हो, चलो हमन अउ देखात हूँ आप मन ला एक ठो, जो सामने दिखत हे, है ना, पाटा अलमारी टाइप, ये है, एमा रही टीवी, ये दे, एमा रही टीवी अउ सामान, भगवान मन भी रही। ये दे, एती काम चलत हे, पुट्टी उट्टी हवे, बोरी मन हा, एती ये दे दूसरा सीढ़िया। अउ यहाँ पास संगवारी हो, ये दे बोर, पानी वानी, जो भी नहाना वहाना। अउ एक ठो नीचे के दो बाथरूम, ऊपर वहाँ दो ठन बाथरूम हे, अउ ये हवे नीचे के बाथरूम। तो देखो संगवारी, बाथरूम के साइज अउ टाइल्स मन मस्त हे। ये दे, ये हरे छोटे से हमर बाथरूम, इतना छोटे भी नहीं है भैया, एकर साइज मस्त अच्छे। ये भी हवे दूसरा नंबर के बाथरूम नीचे के, मतलब हमर घर में चार ठो बाथरूम ये नवा घर में। एती हवे हमर गाय गरवा मन ह बंधा हे। ये दे, ये है संगवारी हो, अभी अभी भरे हे। काय? काय? ये दे, हमर घर अतना कन गाय गरवा हे, बछरू। एकदम पंखा लगाए दिया, मस्त हवा लेवत, मस्त। देखिस त चिल्लावत हे। तो चलो संगवारी, आप मन ला बाहर के नजारा देखात हूँ, बाहर के टाइल, बाहर में पूरा टाइल लगे हे दीवार में, तब मैं देखात हूँ। पहली तो शुरू यहाँ के लाइट ला बंद कर देता, यहाँ के लाइट ला बंद कर देथन जी, फालतू जलत रही ओकर ले। तो चलो चलथन बाहर में सीधा, यदि काम चलत संगवारी हो, आप मन ला देखाहूँ। यार, हमर तुलसी चौरा हे। ये हरे गेट। जो कि बाहर से लगे हुए हैं। ये हरे गली। अउ ए हरे बाहर के नजारा। संगवारी, डिजाइन विजाइन नहीं हवे, सिंपल से बने हवे हमर घर ह, जो कि टाइल्स ह लुक ला बढ़ावत हे। टाइल्स लगे हे, टाइल्स कैसे लगत बाहर के, आप मन जरूर से बताओ। ये चौरा बना दे हन, लंबा ही है उहाँ ले। अउ सामने में खड़े हे हमर ट्रैक्टर के ट्राली, अउ का बोलथे एला, एहे रोटोवेटर। ए हरे हमर कोठा के दरवाजा। मानबे त हमर घर में तीन ठोक दरवाजा हवे, एक ठोक ओती मेन गेट, अउ एती गेट, अउ एदे कोठा ला। तो एदे एक बार अउ देख लो पूरा, इतना बड़े 3000 स्क्वायर फीट हवे संगवारी हमर ये घर ह। तो चलो धीरे से मेन गेट तरफ चलथन। अउ ये देखो, ये ओती एदे मेन गेट। अभी कुछ कलर वाला नहीं हो संगवारी हो। ये दे, ये हरे पाछू गली, जो कि छेव छेव, छेव छेव कथे गा एला। एती चिखला मताए हबे। संगवारी, हमर होम टूर कैसे लगिस, आप मन जरूर से कमेंट करके बताहू। अभी कलर वाला नहीं हो, अभी कलर बचे हे, कलर होए के बाद अउ बम लगही त आप मन ला दिखाहूँ जरूर से, है ना। तो हमर होम टूर कैसे लगिस हे, आप मन जरूर से बताओ। वीडियो अच्छा लगिस हो, वीडियो लाइक करू संगवारी हो, अउ कमेंट करहू। जेमन नवा हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दे। तो संगवारी, मिलबो नया व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।